इहे थी विया आहिनि कर्फ्यू में ऐं जेके ज़ुल्म सितम बर्दाश्त कंदे वेठा आहिनि उन्हनि जी आज़ादी जे लाइ अॼु असां हीअ रैली मुनक़द कई आहे। मां जेके बि दोस्त असांजा दादू ज़िले जा आहिनि सभिनि खे गुज़ारिश कंदुसि त हीअ कश्मीर ॿाहिरनि जे हक़ में रैली आहे, अचनि असांखे ज्वाइन कनि ऐं हिननि खे पाकिस्तान जी आवाम खे गुज़ारिश कंदुसि त कश्मीर जे बारे में आवाज़ बुलंद कनि जीअं ई असांजो आवाज़ बाक़ाइदा इंडिया ताईं पहुचे ऐं हिंदुअनि ताईं पहुचे। मां अब्दुल्ला पंवर साहब जो घुराईंदो आहियां जेके हिन रैली में शरीक थिया आहिनि, तमामु दोस्तनि जा घुराईंदा आहियूं जेके रैली में शरीक थिया आहिनि। मज़े मज़े सां हीअ आवाज़ बाक़ाइदा इंडिया ताईं पहुचाइणो कश्मीर भारत का कश्मीर कश्मीर बनेगा, कश्मीर बनेगा, हिट के रहेगा, हिट के रहेगा, हिट के रहेगा। मोदी सरकार इंडिया आर्मी थे। वाइस चेयरमैन अब्दुल्ला गोजे शुक्रवार को गुजारा